सैमी सैमसन चूड़े का दामाद इब्राहिम कादरी। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला सय्यिदिल मुरसलीन। ये आज हमारा तीसरा वीडियो है इस सिलसिले में कि मैंने इस्लाम क्यों कबूल किया। तो इस ज़िम्मन में साथ साथ मसीहत का भी सिलसिला चल रहा है, क्योंकि जाहिर है पस मंज़र में मैंने मसीहत का पस मंज़र बयान करूंगा तो फिर समझ में आएगा ना कि मैंने इस्लाम क्यों कबूल किया। तो आज हम तौहीद के बारे में एक फेल यानी कि तौहीद एक अकीदा है, एक तसव्वुर है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त खुदा एक है, वाहिद है, अहद है, अकेला है, यकता है, उसमें कोई भी और शामिल नहीं। तो ये एक तसव्वुर, एक अकीदा है। अब इस अकीदे और इस तसव्वुर को मजबूत करने के लिए जो एमाल है, तो दूसरे वीडियो में या दूसरे बयान में हमने देखा था सजदे के बारे में। आज हम देखेंगे दुआ के बारे में। दुआ जो है वो किससे की जाए, तो इसको हम पहले देखेंगे बाइबल में। बाइबल में आज मैं बाइबल के खुदा का कोई हुक्म नहीं बयान करूंगा, सिर्फ बाइबल के खुद साख्ता खुदा का जो है वो अमल वो शो करूंगा। तो इसमें आप देखेंगे मत्ती बाब 14 आयत 23, मत्ती बाब 15 आयत 36, मत्ती बाब 26 आयत 39 ता 42, लूका बाब 11 आयत 1, यूहन्ना बाब 17 आयत 1 ता 5। तो इसमें क्या है कि खुद साख्ता मखलूक खुदा यस्सु अल मसीह खुद बाइबल के खुदा के हुजूर सरबसजूद होकर, खड़े होकर, बैठकर, लेटकर, जैसे भी दुआ करता रहा। अब जो यस्सु को खुदा तस्लीम करने वाले हैं वो इस अमल की क्या तावील करेंगे। पिछले वीडियो में, पिछले बयान में हमने देखा कि यस्सु जो है वो बाइबल के खुदा को सजदे कर रहा है। अब यस्सु भी अगर खुदा है तो वो दूसरे खुदा को सजदे कर रहा है, बड़े खुदा को सजदे कर रहा है। अब यस्सु भी अगर खुदा है तो वो क्या कर रहा है कि वो दूसरे बड़े खुदा से दुआ कर रहा है। ये कैसे कोई समझ में, अकल में आने वाली बात है कि खुदा ही खुदा से दुआ करे। तो अगर यस्सु का सिर्फ यही अमर रहता तो मुझे कभी भी जरूरत नहीं थी, मुझे कहीं बाहर भटकने की जरूरत नहीं थी। मसीह घराने में पैदा हुआ, जाहिर है, तो मुझे मसीहत को छोड़ने की जरूरत नहीं थी। और हम साथ ही देखते हैं कि जो मत्ती बाब 6 में खुद साख्ता मखलूक खुदा जो है वो खुदा से ही दुआ करने के लिए अपने शागिर्दों को सिखाता है। ऐ हमारे बाप तू जो आसमान पर है, ये वाली दुआ यानी कि दुआ रब्बानी इसको कहा जाता है। और फिर हम यस्सु मसीह का जब मिशन देखते हैं कि यस्सु मसीह अपना मिशन जाहिर करता है कि वो खुदाए वाहिद व बरहक की तबलीग के लिए। आप इसको देखेंगे यूहन्ना बाब 17 और आयत 1, 2, 3 में। ये यस्सु का मिशन है जो बाइबल में हमें मिलता है। और फिर यस्सु का जो अमल है वो इसके बिल्कुल मुनाफी हो गया। कैसे, वो हम देखेंगे यूहन्ना बाब 14 और आयत 14 में कि खुद साख्ता मखलूक खुदा यस्सु मसीह हुक्म देता है कि मुझसे दुआ मांगो। और इस हुक्म को आप देखेंगे माल 7 बाब आयत 59 में मसीहत का पहला शहीद स्तिफानस जो है वो क्या करता है, यस्सु मसीह से दुआ करता है। और करंथियों 2 बाब 12 आयत 8 में आप देखेंगे कि मसीहत का बानी पौलुस खुद साख्ता मखलूक खुदा यस्सु मसीह से दुआ करता है। और जो फिल वक्त सूरत हाल है कि मसीहत ने खुद साख्ता मखलूक खुदा यस्सु मसीह की मोहब्बत में बाइबल के खुदा को अज़्वे मुअत्तल बना दिया है। क्या कर दिया है? अज़्वे मुअत्तल बना दिया है। खुदा के तमाम तर इख्तियारात तो हकूक यस्सु मसीह को दे दिए गए हैं। और इसी वजह से मुझे मसीहत को क्या करना पड़ा, छोड़ना पड़ा। अब आते हम इस्लाम की तरफ, दीन इस्लाम की तरफ। तो दीन इस्लाम में हम देखते हैं तो पहली सूरह मुबारका यानी कि सूरह फातिहा जो हम हर नमाज में पढ़ते हैं, तो इसकी आयत नंबर 4। और मैं ये आयत बयान करने से पहले अपना एक वाकया बयान कर देता हूँ कि जब मैंने पहली बार कुरान पाक तर्जमे वाला यानी कि तर्जमे वाला कुरान पाक देखा, मेरे हाथों में आया,
تو میں نے جیسے ہی قرآن پاک کو کھولا، یہ شروع سے میں نے پڑھنا تھا، تو میں نے جیسے ہی دیکھا تو میری صرف اسی آیت پر نظر گئی کہ ہم تیری ہی عبادت کریں اور تجھی سے، اے خدا اے اللہ، تجھی سے ہی مدد چاہیں یا تجھی سے دعا کریں، تجھی سے مانگیں۔ تو یقین کریں کہ میں چونک گیا کہ یہ ہے توحید، یہ ہے اصل چیز، کہ جس کی ہم عبادت کریں، جس کی ہم پوجا کریں، اسی سے مدد چاہیں اور اسی سے جو ہے اسی سے دعا کریں، دوسرے کسی سے دعا نہ کریں۔ اور اس کو ہم دیکھیں گے، اس کی تفسیر ہم دیکھتے ہیں مفسر قرآن شارح صحیح مسلم و بخاری، یعنی کہ صحیح مسلم و بخاری شریف کا جو تشریح کرنے والے ہیں، جنہوں نے تشریح کی آج کے دور میں، وہ ہے علامہ مولانا غلام رسول سعیدی رحمۃ اللہ علیہ۔ حال ہی میں ان کی وفات ہوئی۔ تو یہ بریلویوں کے یا صوفی سنیوں کے جو ہے اس دور حاضرہ کے سب سے بڑے جو ہے سکالر تھے۔ انہوں نے اس آیت مبارکہ کی تفسیر میں لکھا ہے کہ ہر حال میں اور ہر معاملے میں اللہ رب العزت سے سوال کیا جائے اور اسی سے استمداد اور استعانت کی جائے۔ اور ساتھ میں ایک حدیث مبارکہ کا جو انہوں نے حدیث مبارکہ لکھی ہے یا حدیث مبارکہ کوٹ کی ہے، امام ترمذی اپنی سند کے ساتھ روایت کرتے ہیں کہ حضرت ابن عباس رضی اللہ تعالیٰ عنہ بیان کرتے ہیں کہ میں ایک دن ایک سواری پر نبی کریم صلی اللہ تعالی وسلم کے پیچھے بیٹھا ہوا تھا۔ آپ صلی اللہ تعالی وسلم نے فرمایا، آئے بیٹے میں تم کو چند باتوں کی تعلیم دیتا ہوں، تم اللہ کو یاد رکھو، اللہ تمہاری حفاظت کرے گا۔ تم اللہ تعالیٰ کو یاد رکھو، تم اللہ رب العزت کو سامنے پاؤ گے۔ جب تم سوال کرو تو اللہ رب العزت سے ہی سوال کرو، اور جب تم مدد طلب کرو تو اللہ رب العزت سے ہی طلب کرو۔ اور جان لو کہ اگر تمام امت تم کو نفع پہنچانے کے لیے جمع ہو جائے تو وہ تم کو صرف اسی چیز کا نفع پہنچا سکتی ہے جو اللہ رب العزت نے پہلے تمہارے لیے لکھ دیا ہے۔ اگر تمام لوگ تم کو نقصان پہنچانے کے لیے جمع ہو جائیں تو وہ تم کو صرف اسی چیز کا نقصان پہنچا سکتے ہیں جو اللہ رب العزت نے تمہارے لیے لکھ دیا ہے۔ قلم اٹھا لیے گئے ہیں اور صحیفے خشک ہو چکے ہیں۔ یہ حدیث حسن صحیح ہے۔ اور مزید ہم دعا کے بارے میں دیکھتے ہیں سورہ بقرہ یعنی کہ دوسری سورہ مبارکہ آیت 186 میں، اور اے محبوب جب تم سے میرے بندے مجھے پوچھیں تو میں نزدیک ہوں، دعا قبول کرتا ہوں پکارنے والے کی جب مجھے پکارے۔ تو انہیں چاہیے میرا حکم مانیں اور مجھ پر ایمان لائیں کہ کہیں راہ پائیں۔ اور 7ویں سورہ مبارکہ آیت 55، اپنے رب سے دعا کرو گڑ گڑاتے اور آہستہ، بے شک حد سے بڑھنے والے اسے پسند نہیں۔ اور سورہ مومن یعنی کہ 40ویں سورہ مبارکہ اور آیت 60، اور تمہارے رب نے فرمایا مجھ سے دعا کرو میں قبول کروں گا، بے شک وہ جو میری عبادت سے اونچے کھینچتے ہیں یعنی تکبر کرتے ہیں ان قریب جہنم میں جائیں گے ذلیل ہو کر۔ یعنی کہ جو دعا نہیں کرتے اللہ رب العزت سے، وہ کیا ہوں گے؟ تکبر سے دعا نہیں کرتے، وہ جہنم میں جائیں گے۔ تو دیکھو یہ ہے اللہ رب العزت کی صفت کہ وہ کہتا ہے کہ مجھ سے مانگو۔ دنیا میں آپ کسی اور شخصیت سے مانگو گے کہ ایک بار مانگو گے، 2 بار مانگو گے، آخر وہ اکتا جائے گا، وہ غصے ہوگا۔ جبکہ اللہ رب العزت وہ کہتا ہے کہ مجھ سے مانگو، میں غصے قطعی نہیں ہوں گا، میں عطا کروں گا۔ اور مزید ہم دیکھتے ہیں اس کو سورہ 94 آیت 7، تو جب تم نماز سے فارغ ہو تو دعا میں محنت کرو یعنی دعا مانگو۔ سورہ توبہ 9ویں سورہ مبارکہ آیت 99، اور کچھ گاؤں والے وہ ہیں جو اللہ اور قیامت پر ایمان رکھتے ہیں اور جو خرچ کریں اسے اللہ کی نزدیکیوں اور رسول کریم صلی اللہ علیہ وسلم سے دعائیں لینے کا ذریعہ سمجھتے ہیں۔ ہاں وہ ان کے لیے باعث قرب ہے، اللہ رب العزت جلد انہیں اپنی رحمت میں داخل کرے گا، بے شک اللہ رب العزت بخشنے والا مہربان ہے۔ تو یہ چیز قرآن پاک میں
اللہ رب العزت سے دعا کرنے کے بارے میں احکامات، اور ہم دیکھتے ہیں کہ جب غیر خدا سے دعا کی جائے گی تو اس کا انجام کیا ہوگا، اس کو ہم دیکھیں گے سورہ بنی اسرائیل 17ویں سورہ مبارکہ آیت 56 میں، تم فرماؤ پکارو انہیں جن کو اللہ کے سوا گمان کرتے ہو، تو وہ اختیار نہیں رکھتے تم سے تکلیف دور کرنے اور نہ پھیر دینے کا۔ وہ مقبول بندے جنہیں یہ کافر پوچھتے ہیں، وہ آپ ہی اپنے رب کی طرف وسیلہ ڈھونڈتے ہیں کہ ان میں کون زیادہ مقرب ہے، اس کی رحمت کی امید رکھتے اور اس کے عذاب سے ڈرتے ہیں، بے شک تمہارے رب کا عذاب درد کی چیز ہے۔ یعنی کہ اولیاء اللہ کو، انبیاء کو جو پکارتے ہیں، وہ پکارتے ہیں، ان سے دعائیں کرتے ہیں، وہ کون ہیں؟ وہ کافر ہیں۔ یعنی کہ یہاں پر مقبول بندے کون ہیں؟ یہاں پر مقبول بندے اولیاء اللہ ہیں، اللہ کے ولی ہیں، صحابہ ہیں۔ سب سے بڑے اولیاء جو ہیں دین اسلام میں وہ صحابہ قرار ہیں، اور انبیاء ہیں، اور جو ان کی طرف ان کو پکارتے ہیں، ان کو پوچھتے ہیں، ان سے دعائیں کرتے ہیں، وہ کیا ہے؟ قرآن پاک نے واضح کلیئر کر دیا کہ وہ کافر ہے۔ اور مزید ہم دیکھتے ہیں سورہ 13 آیت 14، اسی کا پکارنا سچا ہے اور اس کے سوا جن کو پکارتے ہیں، یعنی کہ اللہ رب العزت کو پکارنا سچا ہے اور اس کو سوا جن کو پکارتے وہ ان کی کچھ بھی نہیں سنتے، مگر اس کی طرح جو پانی کے سامنے اپنی ہتھیلیاں پھیلائے بیٹھا ہے کہ اس کے منہ میں پہنچ جائے، اور وہ ہرگز نہ پہنچے گا، اور کافروں کی ہر دعا بھٹکتی پھرتی ہے۔ کفار کی دعائیں کیا کرتی ہیں؟ بھٹکتی پھرتی ہے، کیونکہ وہ خدا سے دعا نہیں مانگتے، وہ غیر خدا سے جو دعا مانگتے ہیں ان کی دعائیں بھٹکتی پھرتی ہیں، کیونکہ جن سے وہ دعائیں مانگتے ہیں وہ دعائیں قبول کرنے کے، دعائیں پوری کرنے کی، وہ ان کی مدد کرنے کے ہی قابل نہیں ہیں۔ اور مزید ہم دیکھتے ہیں سورہ کہف یعنی کہ 18ویں سورہ مبارکہ اور آیت 52، جس دن فرمائے گا کہ پکارو میرے شریکوں کو جو تم گمان کرتے تھے تو انہیں پکاریں گے، وہ انہیں جواب نہ دیں گے، اور ہم ان کے درمیان ایک ہلاکت کا میدان کر دیں گے۔ مجرم دوزخ کو دیکھیں گے تو یقین کریں گے کہ انہیں اسی میں گرنا ہے اور اس سے پھرنے کی کوئی جگہ نہ پائیں گے۔ یعنی کہ جو غیر خدا کو، غیر اللہ کو پکاریں گے، چاہے وہ نبیوں کو پکارتے ہیں، چاہے وہ ولیوں کو پکارتے ہیں، چاہے وہ صحابہ کو پکارتے ہیں، وہ کیا؟ دوزخ کا ایندھن بنیں گے۔ اور مزید ہم دیکھتے ہیں سورہ قصص یعنی کہ 28ویں سورہ مبارکہ اور آیت 64 میں، اور ان سے فرمایا جائے گا اپنے شریکوں کو پکارو، یعنی کہ اپنے شریکوں سے دعا کرو، تو وہ پکاریں گے، وہ دعا کریں گے تو وہ ان کی نہ سنیں گے، اور دیکھیں گے عذاب کیا اچھا ہوتا ہے اگر وہ راہ پاتے۔ یعنی کہ یہ تان کیا گیا ہے کہ ان سے کہا جائے گا جو دنیا میں غیر خدا کو پکارتے تھے، بتوں کو یا دوسرے معبودوں کو پکار کر یا دعائیں کرتے تھے ان کے حضور، اللہ رب العزت فرمائے گا کہ ان سے دعا کرو، ان سے پکارو، اب پکارو، اب وہ دیکھو تمہیں جواب دیتے ہیں یا نہیں دیتے۔ تو اسی کو ہم دیکھیں گے سورہ سبا یعنی کہ 34ویں سورہ مبارکہ آیت 20 میں، تم فرماؤ پکارو انہیں جنہیں اللہ کے سوا سمجھ بیٹھے ہو، اور وہ ذرا بھر کے مالک نہیں آسمانوں میں اور نہ زمین میں، اور نہ ان دونوں میں کچھ حصہ، اور نہ اللہ ان کا مددگار ہے۔ کیونکہ اسلام میں ایسا کوئی کنسیپٹ نہیں ہے کہ اس جہان کا، اس دنیا کا یا ٹائم زون کا خدا جو ہے وہ شیطان ہے۔ یہ اسلام اس ایسے عقیدے پر لعنت بھیجتا ہے، کیونکہ اسلام کا ایسا کوئی عقیدہ نہیں ہے۔ دیکھیے دوسرا کرنتھیوں اس کا 4 باب اس کی 4 آیت، یعنی ان بے ایمانوں کے واسطے جن کی عقلوں کو اس جہاں کے خدا نے اندھا کر دیا ہے۔ اس جہان کے خدا نے یعنی شیطان نے، اور اس جہان کا خدا کون ہے؟ یہ ابلیس ہے، یہ شیطان ہے، اور اس جہان کا خدا ابلیس ہے۔ الحمدللہ۔ اور مزید ہم دیکھیں گے 35 سورہ مبارکہ سورہ فاطر اور آیت 14 میں، تم انہیں پکارو تو وہ تمہاری پکار نہ سنیں گے، یعنی کہ تم ان سے دعا کرو تو تمہاری دعا نہ سنیں گے، اور بالفرض سن بھی لیں تو تمہاری حاجت روا نہ کر سکیں گے، اور قیامت کے دن وہ تمہارے شرک سے منکر ہوں گے، اور تجھے کوئی نہ بتانے گا اس بتانے والے کی طرح
आए लोगों, तुम सब अल्लाह के मोहताज हो और अल्लाह ही बेनियाज है, सब खूबियों सराहा हुआ। अब हम देखते हैं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मिशन, जो वो दुनिया में तशरीफ लाए, किस मिशन के लिए आए। तो इसको हम देखेंगे सूरह फातर यानी कि 35वीं सूरह मुबारक आयत 24 में और सूरह 38 आयत 65 में। आए महबूब, बेशक हमने तुम्हें हक के साथ भेजा, खुशखबरी देता और डर सुनाता, और जो कोई गुरोह था सब में एक डर सुनाने वाला गुजर चुका। तुम फरमाओ, मैं डर सुनाने वाला हूँ और माबूद कोई नहीं मगर एक अल्लाह, सब पर गालिब, मालिक आसमानों और ज़मीन का और जो कुछ इनके दरमियान है, साहिब इज़्ज़त, बड़ा बख्शने वाला। और अल्हम्दुलिल्लाह नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने मिशन को मुकम्मल तौर पर पूरा फरमाया। इसको हम देखेंगे हदीस मुबारक 844 सही बुखारी की हदीस मुबारक है, सही हदीस मुबारक 844। और इसमें देखते हैं कि हम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हर फर्ज नमाज के बाद ये दुआ पढ़ते थे, अल्लाह के सिवा कोई लायक के इबादत नहीं, इसका कोई शरीक नहीं, बादशाहत उसी की है और तमाम तारीफ उसी के लिए है, वो हर चीज़ पर कादिर है। ऐ अल्लाह, जिसे तू दे इसे रोकने वाला कोई नहीं, और जिसे तू ना दे उसे देने वाला कोई नहीं, और किसी मालदार को उसकी दौलत और माल तेरी बारगाह में कोई नफा ना पहुंचा सकेगी। और अल्लाह रब्बुल इज़्ज़त के हुक्म से नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो मौजज़ात दिखाए उसका भी जिक्र कर लेते हैं कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोज़े क़यामत गुनाहगारों की शिफात फरमाएंगे, जिससे गुनाहगारों की क्या होगी, निजात होगी। इसको आप देखेंगे सही बुखारी में और हदीस नंबर है 4712। कौन सी? 47,4712 हदीस मुबारका में कि मेरे आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वहां पर सजदे में जाकर दुआ फरमाएंगे, सजदे में जाएंगे फिर दुआ फरमाएंगे अल्लाह रब्बुल इज़्ज़त के हुज़ूर। तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो है दुआ कबूल फरमाएगा। और फिर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दुआ फरमाई तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उंगलियों से पानी का चश्मा निकला और 1500 सहाबा कराम ने पानी वजू से पिया भी, उससे वजू भी किया और महफूज भी कर लिया। इसको आप देखेंगे सही बुखारी हदीस नंबर 4152। और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दुआए मुबारक से फौरी तौर पर हजरत सईदना अब्दुल्ला रज़ियल्लाहु ताला अन्हु की पिंडली जो टूट गई थी वो उसी वक्त फौरी तौर पर ठीक हो गई, यानी कि हड्डी बिल्कुल उसी वक्त ठीक हो गई। इसको हम देखेंगे हदीस मुबारक 4039 में, यानी कि 4039 में। और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दुआए मुबारका से बिल्कुल उसी वक्त बारिश शुरू हो गई। इसको हम देखेंगे सही बुखारी हदीस नंबर 1013 में। और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दुआ से, दुआ मुबारका से चांद के 2 टुकड़े हुए, शक्ल कमर हुआ, यानी कि चांद के 2 टुकड़े हो गए। इसको हम देखेंगे हदीस मुबारका 4868 में, सही बुखारी की हदीस मुबारका है। तो अल्हम्दुलिल्लाह नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जब भी अल्लाह रब्बुल इज़्ज़त के हजूर दुआ की तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने कबूल फरमाई। अल्लाह रब्बुल इज़्ज़त से ही मेरे आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दुआ की और लोगों को भी यही सिखाया। किसी से और से दुआ करना नहीं सिखाया, ना ही दुआ करना सिखाया और ना ही गैर खुदा की पूजा पाठ की तरबियत दी। ये मेरे आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का एहसान है उम्मत मुसलमा पर। तो उम्मत मुसलमा को भी यही चाहिए कि वो गैर खुदा से कभी भी दुआ ना करें, हमेशा दुआ करें तो सिर्फ अल्लाह रब्बुल इज़्ज़त से दुआ करें। अब यहाँ पर कई लोग, कई दोस्त पूछ लेते हैं कमेंट्स में भी, फ़ोन करके भी, कि जी आपका मसलक, आपका फ़िरका कौन सा है। तो मेरा जवाब यही होता है कि मेरा फ़िरका, मेरा मसलक कुरान और सही हदीस है। मैं ना यानी कि किसी भी फ़िरके किसी भी मसलक से ताल्लुक़ नहीं रखता। मैं सब फ़िरकों, सब मसलक की, सब उलमा की इज़्ज़त करता हूँ और जो उनसे गलतियाँ हुई, जो उनसे खामियाँ हुई, जो मसलकों में खामियाँ हैं, उनसे मैं दूर रहता हूँ। जो मेरी नज़र में क्या, कुरान और हदीस की नज़र में जो खामियाँ हैं
जो कुरान और हदीस से हटकर है उनसे मैं दूर रहता हूँ, और जो कुरान और हदीस में जो मेरे सामने है उसको कबूल करता हूँ। अल्लाह रब्बुल इज़्ज़त आपको भी दीन इस्लाम को समझने की और तमाम मसीहों को दीन मसीहत को समझकर दीन इस्लाम कबूल करने की तौफीक अता फरमाए। मैं अक्सर ये बात कहता हूँ कि दीन मसीहत को समझकर, उसकी एक वजह है कि जब मसीही दीन मसीहत को समझकर दीन इस्लाम कबूल करेंगे तो वो मजबूत मोमन बनेंगे। अगर किसी लालच की वजह से बने करेंगे, किसी दूसरे किसी मकसद के लिए बनेंगे, तो वो फिर इस्तकामत नहीं पा सकते। ये हम अक्सर देखते रहते हैं। अल्लाह रब्बुल इज़्ज़त आपको दीन इस्लाम कबूल करने की तौफीक अता फरमाए। आमीन। बाइबल मुकद्दस का पदी वाला खुदा, जो यिर्मयाह की किताब उसका 42वां बाब 10वीं आयत, तो जो जब खुदा अपने इंसाफ के तकाजे को पूरा करता है तो वो उसके बदी के जुमरे में आता है। यीशु मसीह का जो सारा जो नस्ब नामा है, इसका मतलब ये है बैस्टर्ड जीसस, हरामजादा यीशु। गलतियों के नाम खत नए यादनामे में 3रा बाब उसके 13वीं आयत पढ़ लेना। लानती यीशु, वो लानती बना बना बना। यीशु में और कुत्ते में कोई फर्क नहीं है। कुत्ता कुत्ता है, यीशु भी कुत्ता है। फरमाने अल्लाह रब्बुल इज़्ज़त है, बेशक जो ईमान लाए और अल्लाह के लिए घर बार छोड़े और अल्लाह की राह में अपने मालों और जानों से लड़े, अगर वो दीन में तुमसे मदद चाहें तो तुम पर मदद देना वाजिब है। सूरह अल-इन्फाल आयत 72। गैर मुस्लिम जब इस्लाम कबूल करता है, उसका खानदान, रिश्तेदार, बरादरी उसकी जान की दुश्मन बन जाती है, उस पर तशद्दुद होता है, उसे घर से निकाल दिया जाता है, वो तही दस्तो तही दामन हो जाता है। इस सूरत में उम्मत मुसलमा की जिम्मेदारी बनती है कि उसे पूरी तरह दीन दुनिया में बहाल किया जाए। न्यू मुस्लिम का इकराम करना मेरे आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत मुबारका है। सही बुखारी 3344 हदीस मुबारका और सही मुस्लिम दूसरी जेल हदीस मुबारका 1064। इसी जिम्मेदारी का एहसास करते हुए मैंने यानी मोहम्मद इब्राहिम कादरी ने अदारा बराए तहफ़्फ़ुज़ व बहाली नो मुसलमीन कायम किया है। अदारा के मकसद गैर मुस्लिमों में तबलीग करना, न्यू मुस्लिम बहन भाइयों की दीनी तालीम और तरबियत, न्यू मुस्लिम बहन भाइयों के रोजगार और रिहाइश का बेहतरीन और मुस्तकिल हाल, न्यू मुस्लिम बहन भाइयों की शादी ब्याह और कानूनी मामलात में भरपूर अमदाद इंशाअल्लाह अज़्ज़-व-जल। बराए करम अपनी ज़कात व सदक़ात व फितराना से भरपूर इमदाद फरमाएं। बराए राब्ता व अमदाद 0305 890 2412 मोबी कैश अकाउंट मोहम्मद इब्राहिम कादरी। अल्हम्दुलिल्लाह मुझे अपनी ज़ात के लिए आपके एक पैसे की भी ज़रूरत नहीं, क्योंकि मेरी अच्छी जॉब है और मेरे पास अच्छी आमदन है, मेरे मामलात सही हैं। 13-14 साल से मैं जिस लेवल पर लाइफ गुजार रहा हूँ और मैं इसका आदी हूँ। आपका एक एक पैसा न्यू मुसलमीन यानी कि जो नए मुसलमान हो रहे हैं, जिनको मैं खुद कलमा पढ़ा रहा हूँ या कहीं और से उन्होंने कलमा पढ़ा और वो अब दायरा इस्लाम में है। अब एक मुसलमान जब दीन इस्लाम में आता है तो बिल्कुल खाली हाथ होता है, बिल्कुल खाली हाथ। जो उसने सूट पहना होता है वही उसके तन पे होता है और जो उसने जूते पहने होते हैं वही उसके पास होते हैं। वरना जैसे ही वो, अब मैं भी अच्छी फैमिली से बिलोंग करता हूँ, मगर यानी कि स्ट्रॉन्ग रुपये पैसे वाली फैमिली से बिलोंग करता हूँ, मगर जैसे मैंने इस्लाम कबूल किया तही दामन हो गया, तही दस्त हो गया। तो अल्हम्दुलिल्लाह मैंने तो मजदूरियाँ की वगैरह सेट हो गया। तो अब जो न्यू मुस्लिम होते हैं, अब वो बेचारों को स्टैंड करने के लिए, एक न्यू मुस्लिम को स्टैंड करने के लिए पाकिस्तानी रुपयों में 5 लाख रुपए की जरूरत पड़ती है। अल्लाह रब्बुल इज़्ज़त आपको हमारे अदारे को सपोर्ट करने की तौफीक अता फरमाए, और इसके लिए कोई बहुत ज़्यादा भी, जितना आप अफोर्ड कर सकते हैं, अगर आपके पास सिर्फ 100 रुपये आप अफोर्ड कर सकते हैं तो वो भी आप मेरे मोबी कैश अकाउंट में डाल सकते हैं। और ये इत्मीनान रखें कि आपका एक एक पैसा जो है वो न्यू मुस्लिम की फलाह व बहबूद के लिए लगेगा।